नशे फिरोज़ आसिफ आतिफ अबड़ो जी रिपोर्ट मुताबिक़ ठारो शाह वेझो तरबेलो ॻोठ साहिब खान गोपांग बिरादरी पंहिंजी बिरादरी माण्हुनि जे ख़िलाफ़ एहतिजाज इल्ज़ाम लॻाईंदे चयो आहे त असांजी नियाणी जो मुड़ुसु ज़फ़र गोपांग आइस ऐं चर्स ऐं ॿियनि नशनि जो कारोबार कंदो आहे ऐं पीअंदड़ बि आहे। जंहिं कल्ह राति जंहिं वक़्तु असांजा मर्द घर में मौजूदु न हुया। बासर ॻोठाणनि सां गॾिजी जंहिंमें गुलज़मा आशान वसीम शहज़ादो वकील सुहेल सलीम वज़ीर रेहान माशूक अब्दुल जब्बार शोएब लुत्फ़ ऐं ॿियनि असांजे घर जी जल्दी गॾिजी ओचितो हथियारनि साण करे असांजी औरतुनि नियाणियुनि ऐं नंढड़नि ॿारनि ते तशदुद कयो। तशदुद सबबि मस्मात वाजिदा मस्मात मदिहा खे सख़्तु ज़ख़्मी कयो पियो ऐं ॿियनि खे पिणु धक हयां। हुन मुतालबो कयो त असां सां इंसाफ़ करे तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे। पाण पींदो आहे भंग चर्स सभु हिन जो इहो धंधो आहे, बाक़ी ॿियो को कमकार कोन्हे।